वायरल कहानी बा बात बा विशेष, खास कर बिहार और उत्तर प्रदेश। बड़ रहे घर बाकी छोट परिवार, देवर भौजाई एगो मरद लाचार, 3 गो आदमियों में रहे। अब बियाह के 2 दिन बाद आइल संदेश, ककन छूटे से पहले मरद गइल विदेश। अब 2 गो बच गिले से घरवा में। अब नया रहे कनिया कुछ को ना पहले से जौन ठीक लागल मर्द अपने मन के कइलस, छोड़ गइल मेहरारू छोटका भाई के भरोसा, आ ये खियावे कबो जिलेबी कबो समोसा। अब कुछ दिन मीठ गइल कुछ दिन तीत गइल, आ देखते देखते 6-7 महीना बीत गइल। एक दिन भइल ओकरा जोर से ओकाई भौजैया के, एक दिन भइल ओकरा जोर से ओकाई, चोटलस अचार ना मंगलस दवाई, उ दवाई ना मंगलस अचारे खाए लगल। अब बिना पेन कार्ड के खाता खुल गइल, का जाने के तेरे मौगी के पेटवा फूल गइल। अब केहू कहे गैस भइल बा, केहू कहे रोग ह, मरद रहे न त एहन लोग कही, केहू कहे गैस भइल बा, केहू कहे रोग ह, लेकिन लाला बतो चिन्ह गइल, कहते रे निमन संजोग ह। अब बढ़िया बात रहे। अब तब भइल वहाँ गजब के लीला, अब भइल तब भइल गजब के लीला, देवरा के सुनी दिमाग पूरा ढीला। अब मिलल जानकारी तनी मर्दा के लेट से, मर्दा के जानकारी मिलल लेट से, मिलल जानकारी तनी मर्दा के लेट से। अब पूछलस डाउनलोड भइल इंटरनेट से, हम तो बाहर बानी। अब मौगी तो तेज रहता न कोना नोवे, आ कहे मर्द हुआ तू तो तोहरे नु हवे, तोहरे चीज है। अब पूछल 2-4 आदमी देवरों से जाके, ऊ कहे हम तो सूझ जानी 7 बजे खा के सूझ जानी। अब कैसे पता चली झूठ है कि सच, करावे के तब मेडिकल जांच करावे के पड़ी। अब भरल, अब सुन के ई बात लइका डेराइल, बात सुन के मेडिकल के बात सुनलस तो सुन के ई बात लइका डेराइल, भरल पंचायती के सोझा में आइल, कहलस कैसे बताई चोरी छुपे वाला प्यार है, कैसे बताई चोरी छुपे वाला प्यार है, हम ही रखें भौजी के लइका हमार। नमस्कार, वो देखल बानी भोजपुरिया माटी के लाल, हम बानी दिलीप कुमार। और अभी भोजपुरिया माटी के लाल के टीम मौजूद बा द्रोणाचार्य के धरती दोन में, जो उनकी सिवान जिला में पड़ेला, दरौली के बगल में। और आज एगो ऐसा कहानी रोचक बतावे जा रहा बानी, और यहाँ कविता भाई साहब चंदन कुमार यादव जी, जो अपना कविता के माध्यम से एगो व्याख्या कर बन, हकीकत में एक आदमी के बियाह होता टे और ककन छूटे से पहले वो आदमी इमरजेंसी में विदेश चल जाता है, तो जब घर में देवर रहता, देवर और भौजाई के बीच में इतना घटित होता है, ओके अपना कविता के माध्यम से चंदन भाई तो उनके होली में मजा आ जाए। स्वागत बा चंदन भाई, कैसन बानी? जी बिल्कुल स्वागत बा, और चैनल के देखे वाला सब लोग के स्वागत बा। और बहुत अच्छा कहानी बा हमार, ए बार के वो सब वायरल सॉन्ग भी आवता, कितना सुनते बानी। कब लिखले रहनी एकरा के? ई तो आज से लगभग 2 महीना पहले लिखा गई रहे। हमनी के बहुत बढ़िया मतलब सोच विचारता, जैसे देवर के संग रहबू के भौजी के संग, वही के हिसाब से बनावल गइल बा। कैसे बतानी, सुनाई दर्शक के हमरा। एकर शुरुआत बा। वाह जी वाह, देखनी कि कौना प्रकार से चंदन भाई बताओनी, और पूरा व्याख्या भइल पार्ट 1 रहल हुए, और पार्ट 2 में आगे का भइल ये भी हमने दर्शक बताए में प्रयास करम सन। भाई कैसा लगला वीडियो जरूर बताई जा, कमेंट करी जा। धन्यवाद, नमस्कार। डाउनलोड भइल इंटरनेट से, हम तो बाहर बानी। अब मौगी तो तेज रहता न कोना नोवे, आ कहे मर्द हुआ तू तो तोहरे नु हवे, तोहरे चीज है। अब पूछल 2-4 आदमी देवरों से जाके, ऊ कहे हम तो सूझ जानी 7 आगे का भइल ये भी हमने दर्शक बताए में प्रयास करम सन। भाई कैसा लगला वीडियो जरूर बताई जा, कमेंट करी जा। धन्यवाद, नमस्कार।